ये ल्या दे पाणी का गिलास, को डाणा हो गया बाट देखदा नै। के था यो? दिखदा कोनी तनै? तड़कै से तड़कै ही नुकसान कर ल्याई। वो डेगचा सारा फोड़ कै गेर दिया। के रा कड़ै पटक्या सै इसनै, हुड़ सी नै, अरे इब सही पे। वो माँ, ताऊ आवै था, उनका तो चाल दवा, तो मैं घूंघट करण लाग गई ना, तो वो डेगचा हाथ तै छूट गया मेरे। ओहो, रहण दे इसी संस्कारी तू। तेरा तो वो काम हो रहा, भला फूड़ चालै अर घर हालै। हला दिया हम तो तनै सारे। फिर इसका के कसूर सै? ना म्हारा कसूर सै। कोनी दिखे बेचारी नै घूंघट में। हम भी तो गज का ताण कै चाल्या करदे, अड़ती का। हम क्यूकर चाल्या करदे? कदे नुकसान ना करे हमनै तो। तो कोई भाठा भूठा पड़्या होगा, अर थमनै आदत थी। हाँ, इन आदत कोनी, इन ना गेरी आदत, इन तै न्यू कह दे गळ में चुन्नी गेर कै चाल्या करो बेटी, कोई सुसरा कोनी तेरा। या बेचारी मुंह उघाड़ै भी तेरे आगै। उघाड़ै सै अक ना उघाड़ै, उघड़वा दे फेर, मैं तो टाल कर दूंगी कहण की। तो माँ, इसमें छो में आण की के बात है? हो जाया करै गलती, मन्नै कौन सा जाणबूझ कै करा है? यो ए तो रोणा है तेरा, तू जाणबूझ कै कोन्या करदी, अर फेर भी सारे गलत होवै हैं। क्यूं बहू के पीछे पड़गी? सारयां में घणा काम करै या, अर सब तै घणी डांट खावै। या डांट खाण के काम करै सै, घणी हिमायत ना लिया करै। नाड़ै मंडासा पै बैठ जागी, क्यां ए भी ना उतरै। मैं तड़कै भिवानी जाऊंगा, डेगचा ठीक करा ल्याऊंगा तेरा। करवा ले, नया ल्या के दे मन्नै। बदला ल्याऊंगा। मन्नै तो फूट्या म्हारा गिलास भी ना सुहांदा घर में। इन्नै सारे भांडे बैठा दिए। फिर तू ले आया करे। ये मैं पाणी भरदी हांडूंगी के इनकै आगै आगै? दो दो बहू ल्या राखी। पाणी भी कोनी भरै। मेरी उम्र सै काम करण की। माँ, तू एक बात बता मन्नै, वा एकली घर की कां सुणे जा, थोड़ा बहुत तू हाथ बटवा दे, तेरै जोर पड़ै है? देख, मेरे तै काम कहण की जरूरत कोनी, वा लाग रही है ना करण, तो उसनै कर लेण दे। अर जो मेरे मन में आवैगा, वो मैं अपणा आप कर लिया करूँ। नौकरां की ढाळ आगै आगै डग डग कोनी हांड्या जा मेरे तै। घर की बड्डी बहू है, थोड़ा बहुत सोच भी लिया कर, वा बाळकां समान है तेरै। तो तन्नै इतनी दया होगी, तू करवा दे, तू लाग जा गैल। झाड़ू पोछा, बर्तन बारी, इब मैं करूंगा के? क्यूं तेरी शर्म भाज रही है? शर्म तो तेरी भाज रही है। अरे खुद की लुगाई की मेर तो दुनिया लेंदी देखी है, अर तू उसकी मेर लेवै है। के बात है, किमे घोट घाट के प्या दिया के? स्याणी, मेर भी जिद लेंदा अच्छा लगूंगा जब तू सही हो। तू संत का संत की नू दिखण लाग रही है, गलत सै। तू तो राणी की ढाळ अर उसनै दासी बणा के राखै है। क्यूं, उसका जी कोनी? ये भी अपणे अपणे नसीब का खेल है कि किसे की किस्मत में तो राणी बण के रहणा, अर किसे की में दासी। अर वो भी मेरा पीहर आळा का अच्छा ब्योंत है तो मैं ऐश करण लाग रही हूँ, उसका ब्योंत कोनी तो वा भुगतण लाग रही है। अच्छा, मतलब इज्जत पीसे आळा की हो है, गरीब का कोई कोनी, हैं? बात वा कोनी होंदी। गरीब चार काम फालतू भी कर लेगा ना, तो भी कोई दिक्कत कोनी। ऐशो आराम की बात हो जा है। ये मेरे घर में मन्नै देख कोनी राखी ये चीज। म्हारै तो इस जिसी नौकरानी रहा करती, तो वो कर लिया करती काम। अरे पागल, मैं तो बाबू नै दोष दूंगा इस बात का कि उसका ब्याह करवा दिया। नहीं, ब्याह नहीं करवावै अर नै, तो अगली किते ढंगसर की जगह ब्याही जा अर नै, इज्जत हो जा अर उसकी। अच्छी बात है, ब्याह करवा दिया, फ्री फंड में नौकरानी देगी ना, और कोई राखणी पड़ै रे। Our new बता, किसनै कही थी अक बचपन के रिश्ते करे होड़े इब ती चालैंगे, हैं? वो केपे की तो किस्मत फूट गई, ना कोई आवै रे बढ़िया, ठीक है, अच्छा घर भर दे ठाडा। तेरे ती समझाणा अर भैंस कै आगै बीन बजाणा बराबर है। लाट साहबणी। के है यो? होता तो के इसमें, बथुए के एक भी वो कोनी। मैं सोचा मैं कल थोड़ा बहुत तो साग बणा लूंगी। अरे बथुआ तो यो, या धोई क्यां तै कोनी? या धोई तो थी, क्या हो गया इसमें? इसी धोया करैं? कोई काम ढंग तै करणा आवै है तन्नै? तो ये दोबारा धो दूंगी अगर ना तमनै अच्छी लागी तो। तो आच्छी तो आपे कोनी लागे, इसमें मैल नुक्का नू दिखण लाग रह्या। कित रह है तेरा ध्यान? वो आज थोड़ी सी तबीयत खराब हो रही थी ना, इसलिए मेरा ध्यान कोनी गया। बढ़िया, खुद की तबीयत दिखगी, मन्नै या पहर के जाणी थी, वा ना दिखती। कोई काम मेरा ढंग तै करै भी है तू? पछता रह्या हूँ मैं तन्नै आड़ै ल्याके। कैसी बात करण लाग रहे हो तम? सारा काम तो थारा टाइम पै करके दे रही हूँ, फेर भी तम सुणा दो मन्नै ठाके। इंसान हूँ मैं, मेरे भी तकलीफ होवै है। तकलीफ तो मेरै होवै है, जिस दिन तै तू इस घर में आई है, जबरदस्ती बाबू नै मेरे गेल बांध दी। मैं कोनी चाहूँ था तेरे गेल ब्याह करणा, फेर भी मजबूरी में करणा पड़्या। तो नाट देते तम। क्यों मेरी जिंदगी खराब करी है तुमने? कोनी चाली ना बाप के स्यामी, ना तेरे बरगी का कड़ै ठिकाणा था आड़ै। खामखा भुगतणी पड़ रही मन्नै। साला कोई काम कह दे, वो उल्टा करणा। तो मैं जाणबूझ के थोड़ी करूँ हूँ, हो जा है मेरे ते। तो क्यों होवै है? अकल कोनी तेरे में, अक राम नै हाथ कोनी दे राखे। हर चीज में नुकसान करण में तन्नै आदत हो रही है। इब कर दूंगी मैं, गुस्सा ना करो तुम। इतना डर लाग्गै ना, तू उल्टे काम करै कोनी। मारूंगा रैपटा। माँ, तुम अनीता नै कह कोन दे अक बोड़िया के लिए हाथ बटा दे थोड़ा बहुत? हाँ भाई, वा भी तो सारा दिन काम करै है, इसनै सेज पै बैठा दूं? किसी बात करै है माँ, वा काम करै है, क्यां चीज कै हाथ कोन लांदी। तन्नै बेरा सै, तू तो तड़कै ही लिकड़ै है, मैं देखूं हूं ना कुण सी काम करै है अर कुण सी ना करदी। मतलब मन्नै बेरा ए कोनी घर में के चाल रहा के नहीं? तन्नै बेरा ए कोनी, अर ना तन्नै ज्ञान है, बोल्या ना कर बीच में। ले माँ, ये 4500 रुपये हैं। अच्छा। घर खर्चे के और दुकान का हिसाब कर लिए, ठीक सै? हाँ भाई, तू बोड़िया नै क्यां धमकावै था? अर थोड़े बहुत पीसे उसनै भी दे सकै है। के बात, उसका जी कोन जमा ए? अर 6 महीने देखण लाग रहा हूँ, उस पै दो ए सूट सै, तीसरा सूट कोनी उस पै, दुआ कोन ल्यावै? क्यों भाई, के करेगी ल्या के नहीं? क्यां तै भाई? भाई, इसकै सुहाण मेरी कोन्या। पीसे तन्नै मेरे हाथ पै क्यों धर दिए, उस बहू नै दे। तो पीसे मैं भी तो दूं हूँ इस घर में। मेरा जामे होड़ा बेशक हो यो, पर मेरी मेर में कोन्या। ए माँ, तू रहण दे। लत्ते थोड़े पड़े हैं उस पै। भाभी आले पहर लेगी नहीं, दिक्कत हो तो उसकै किमे? उतरे पुतरे पहरेगी, हैं? हाँ, उसके उतरे पुतरे सै। एक तै एक चढ़वां सूट पहरै सै, वा भी लियावै वो अपणे पीहर तै। आड़ै म्हारै जड़ राखी सै वा। अगला ब्योंत हो ना, सब किमे कर दें वे। इसमें फिर म्हारी गलती है के? अगला ब्योंत कोन तो, जिसे सै उसे पहर लेगी, नखरे किस बात के दिखाओ फिर? अरे भोली लुगाई मिल रही है तन्नै, जो इतने कष्ट सह के भी, अर वा इस घर में गुजारा कर रही है। हाँ, उसकै सींग सै एक एक हाथ के, जै ना दाब के राखां तो। भोली कोन्या वा, तेरे बरगे के बेर बेच के खा ज्या। माँ, मन्नै तो लागदा कोनी कि उसकै सींग सै, लेकिन थारै जरूर हो रहे हैं। ओ हो हो, तीर मारां उसकै हम तो। यो तो वो काम कर रहा है, भले नाली की ईंट नै ठा कै सर पै धर ल्यो। तीर ना मार दे ना, कसर भी कोन छोड़ दे भाई थम। देख भाई, गरीब घर की बेटी हो ना, उसनै इतनी औकात सर राखै जितनी वा सै, उसकी औकात तै बाहर नहीं भेजणी चाहिए। माँ, अपनी औकात में है वा बेचारी, काम करदी रह 24 घंटे। हाँ तो फिर नाटै कौन सै, काम तो करणा पड़ै घर का। काम तू तो बोलै है ना, समझ गया? काम खातर ए ले रखी वा, क्यां तै कोनी बोलै, इसकै घर में हक नहीं है? तो काम खातर एकली वा आ रही के, दूसरी कोनी आ रही, वा कोन कर ले? दाऊ करै काम वा भी। मन्नै तो कदे नहीं देखी। फिर ना देखी तो तू कह दे तेरी बहू नै, जा, तन्नै सुणावै नहीं तो चार। कही थी मन्नै तो। सुण ली होंगी फिर। सुणनी पड़ेंगी भाई, अगली का ब्योंत तगड़ा है, पीसे का घमंड अगली कै। बस तो फिर चुप रहा कर अपणे। तेरी नहीं चालदी ना तो मेरे पै भी ना चलावै। इसनै भोंकण दे, बिना हड्ड की जीभ, बेरा नी के कह देवै यो। तू मन्नै न्यू बता। भाई सै, ज्यादा समझाण लाग रहा हूँ तन्नै। चुप रह जाएगा इबे, सारा ज्ञान आज बांट देगा। ठीक सै भाई, माँ, मन्नै क्यां नै बांटणा। ये काम ना करा कर तू, तुझे कितनी बार समझा रखा है बटन। ए जीजी, ले इसनै स्कूल में छोड़ के आइए, देखिए उल्टी भाजी आई। फिर मैं क्या करूँ, जाम राखी है तो जिम्मेदारी भी ठा। बता, मैं बेगाने बालकां नै छोड़ती हांडूंगी, जा छोड़ आ। मैं क्यूकर जाऊं? इसका बाबू होंदा तो वो छोड़ आंदा, वो भी बाहर नै जा रहा है। फिर पैर कोनी तेरै? नू कह मैं क्यूकर छोड़ के आऊं, मैं भी तो क्यूकर छोड़ के आऊंगी, नू तू चली जा। तमनै बेरा है जीजी, मैं घर तै बाहर ना जाया करूं, अर जे चली भी गई तो थारा देवर और गुस्सा करेगा अर माँ अलग तै। अच्छा, तेरा कहण का मतलब यो है अक तू इतनी संस्कारी है, घर तै बाहर कोनी लिकड़दी, और मैं इतनी हंडोरी हूँ कि घर नै कोनी बड़ती। के चाहवै है तू? ना ना जीजी, मेरा यो मतलब कोन था। तम इसनै छोड़ आंदे और मैं घर का काम कर लूंगी इतने। वो तो तन्नै वो भी करणा है, 10 मिनट लाग जाएंगी, 10 मिनट में किते बरात कोन लिकड़ी जाती, समझ गई? जा, जाके ना छोड़ आ, फिर आके घर का काम कर ले। जीजी, ले जाओ ना, क्यों बहस करण लाग रहे हो? बहस मैं करूँ हूँ अक तू करण लाग रही है? जब तक ते एक बार कह दी अक छोड़ आ, तू इतना गैल मेरे माथा मारण लाग रही, तू ना छोड़ के भी उल्टी आ जांदी। ठीक सै, मैं ही चली जाऊंगी। अच्छा, तम एक काम तो कर दियो। मैं डांगरां धोरै गोबर घणा ही हो रहा, वो कुरड़ी पे गेर आइयो जाके बस। तू घणी स्याणी ना बणे, अर ना मन्नै घणा ज्ञान दे, अक मन्नै के करणा अर के नी। वो गोबर तू गेर के आओगी, तू क्यां तै ल्या रखी इस घर में, हैं? हम लगावांगे तेरे? जा, जाके ना छोड़ के आ सैट देसी, अर फेर सीधी है ना, मैं तन्नै कहूँ नौराए में चली जाइए, गोबर गेर के फेर घर नै आइए, जा। छोड़्या, न्यू बेरा मन्नै गोबर में तै बास आवै, मेरे तै गोबर बारी का हुंदा कोनी, फेर भी ले बार जदे दीदी न्यू कर लिए, दीदी न्यू कर लिए। सारा जोर मेरे पे ही चालै है ना, ज्यां तै सारे के सारे हुकूमत मेरे पे चलावै। थारे तै कोई कहणिया कोनी, क्योंकि सबनै बेरा है, जवाब उल्टा ही मिलेगा। जब तन्नै बेरा है अक जवाब उल्टा मिलेगा, फेर भी जबान चलावै। गांधी, यो होणा चाहिए जेब में सै। अर सुण, बिराणा गोबर मेरे बस की बात कोनी संभालणा, अपणा नै संभाल अर जाके इन्नै छोड़ आ। ना इब का मैं दोबारा बोलूं नहीं गी, सीधा रैपटा होगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। कित जाओ? गंडासे कढ़ा के ल्याऊं हूँ। फिर मैं कढ़ा ल्याऊंगा। अरे तमनै चिंता ए कोनी, वा एकली बेचारी बहू दुखी हो रही है, ना तू काम करे ना तेरी बन्नो करे। बाबू, बन्नो काम क्यां नै करेगी? माँ की सह जो मिल रही है उसनै। तेरी माँ ए तो घर का नाश करेगी, वा बेचारी एकली रह रही हो रही है। तो कर तो दिया नाश, और इसतै फालतू के होगा? केपी उसतै बोल के राजी नै, मनीता उसतै बोल के राजी नै, तीनों एक कानी हो रहे हैं। एक कानी तो होंगे भाई, मनीता तो न्यू कोन बोलै, तकड़े घर की सै, डर लागै उनका। तो बाबू, यो गलत काम भी थमने ही करया, क्यों ल्याओ थे किसी गरीब की बेटी नै? अरे इसी संस्कारी बहू कित मिलेगी? मुंह में जबान कोनी, आगा आगा काम करे बेचारी। ओ बाबू, काम की पूजा कोनी आड़ै, रपियां की है, किसे नै कोनी दिखदा उसके बारे में। बेचारी सब दिन लागी रहे है, फिर डांट खावे। मन्नै तो दया आगी, 1 घंटा तो लाग रही थी उड़ै। दया आप ही नै आवै है, और किसे नै तो आंदी कोनी इस घर में। ल्याओ मन्नै दे दो, मैं कढ़वा के ल्याऊं इननै। तावला आइए। और थोड़ा बहुत केपी नै भी समझाओ। भाई, मैं समझा के छिक लिया। मेरे तो सर पै आवैं सारे जणे। भाई, ठीक है सब घर नै? हाँ बेबे, सारे ठीक हैं। अर तन्नै भी याद करै थी ताई धन्नो तो। बहुत ही रजनी आंदी है कोनी, कई दिन हो गए रे। अच्छा, आंदे हुए कोई दिक्कत तो कोनी हुई तन्नै? दिक्कत क्या होती? सीधी गाम में तै बस आवै भैणी, उतरै भैणी तो फिर इस गाम वाली बस पकड़ ली। इस फोन नै धर दो, मेरा भाई आ रहा है, कम से कम उसकी गेल बात तो कर लो। फिर के बात करूं? देसी लाग रहा है यो। माला मुला लेके आऊं, अक आरती तारूं इसकी? न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो? उसके मुंह पे ही उसकी बेइज्जती करो, उसनै अच्छा लागेगा? अच्छा। ए, कोई बात कोनी, जीजा है, अर मजाक करिए जागा, मैं के बुरा मानूं था बेबे? अर फोन में किमे काम ला रहा होगा, ज्यादा गुस्सा में हो गया। तो ये काम तो फेर भी कर सको हो, मेरा भाई कौन सा रोज आया बैठा है? रोज आण नै कौन सा यो काम लाग रहा है? ठाली पड़्या रह है, मुंह ठावै अर जिब्बे आ ज्या है। इतना टाइम कड़ै जी, जमींदारां का म्हारा काम है। ये दो चार दिन ठाली थे, मैं बेबे कानी जा आऊं, कई दिन हो गए, फेट आऊंगा। सही कह है भाई, ये खाली मिल थारे सहारा चाल रही है। चोखा भाई करदा रहिए काम, ठीक सै। चाह पाणी पी ली? ना जी, आन 5 मिनट हुई हैं, पी लेंगे चाह। अर बेबे कै आ रहा हूँ, कौन सा दूसरे कै हूँ। प्या दे इसनै चाह पाणी, भर दे इसका भोबा, देखो कर लाल गेरण नै हो रहा है। भाई, तू अपने जीजा की बात का बुरा ना मानिए, इनकी ऐसी आदत है। बेबे, मैं कोनी बुरा मानता, अर मन्नै बेरा है, ये पहलड़ा नेचर रहे कोनी रहा, अर मुंह भी और ढाल बना रख्या है। अर न्यू बता, नै ठीक ठाक राखै हैं या तंग है? ना भाई, मैं तो ठीक रहूँ हूँ, अर सारा परिवार अच्छी तरीके तै मेरी गेल्या बात करे है। तू टेंशन ना लेवे, उरा सब ठीक है। बावली, मन्नै चपरावै ना, तू पहलड़ी रजनी कोनी रह रही। ठीक सै, तेरा चेहरा ए बता ना रहा, दुखी सै तू इस घर में। तू मेरी इतनी चिंता ना करा कर, अपनी तबीयत कानी देख्या कर। तेरा मिनट मिनट में बीपी बढ़ै है, मेरी भड़क ना लिया कर तू। तू न्यू बता, बाहण की चिंता नहीं करूंगा तो किसकी करूंगा? एक ए सै तू म्हारै, पांच जणियां के बीच में। छोड़ तू, नू बता, इब तेरे लिए क्या बनाऊं मैं? रोटी खा के जागे ना? बेबे, रोटी बना लिए, तड़के मैं 7 आली में चाल्या था। ठीक है, इबे बनाऊं हूँ। हाँ, चाह तो रहण दिए। आई, तेरा पापा चीज कोन दुआंदा तने? हैं? मन्ने बता दिया कर, मैं दुआ ल्याऊंगा। बोल, बोलदी क्यां तै कोनी? के बात है? यो ए काम सै, और कोई काम कोन तने? काम क्यों था? बालक सै, खिलाऊं इसने। अच्छा, इनके ऊपर बड़ा प्यार उमड़ा है, कदे खुद के बारे में तो कोनी सोच्या, कदे तन्ने न्यू कोनी सोची अक अपने भी बालक हो, अपने ने खिलावां। बेगाना गोबर का गैल गोबर हो रहा तू। जा बेटा, तू खेल ले। एक बात बता, तू न्यू बोलण लाग रही, बालक पर के असर पड़ेगा? फेर जरूरी है बालक धोरे बैठना, हैं? फलाना चीज दुआओ है कि ना, तन्ने बड़ी चिंता है। अरे बेशरम आदमी, कम तै कम 70 बार मन्ने न्यू कह ली, किसे अच्छे डॉक्टर कै चाल, दोनों धणी भी चेकअप करवा लेंगे। मेरा भी तो जी करे है अक मैं माँ बनूं। अरे पागल, बालक होणे होंगे ना तो भगवान आप दे देगा, डॉक्टर तै कोनी होया करते किमे भी। हाँ, भगवान ने धरता गेरेगा, ये डॉक्टर फिर धरती पे हुए बैठे हैं, इन्हां तो मर जाना चाहिए खा के किमे। तू घणी ना बोल्या कर मेरे तै तो। मैं घणी कोनी बोलदी, अर जै तन्ने न्यू लागे है मैं फालतू भोंकू हूँ, तो एक काम कर ले, बेगाने बालकां धोरे बैठना छोड़ दे, आपे ना चुप हो जाऊंगी मैं। ये बालक बेगाने हैं? या छोरी मेरा भाई की है, म्हारा खून। वो तेरा भाई की सै। अर जै तड़कै वा नाट जाएगी ना रजनी, अक मेरे बालकां कै हाथ नहीं लगाणा, तो तू न्यू का न्यू फिर बैठा पावैगा। वा तेरे बरगी कोनी, समझगी, उसकी सोच बहुत बढ़िया है। ओहो, रह जा, तू रुक जा आड़े, किमे ना धरया। एक बात पल्ले गांठ बांध ले, अगर जब मेरी कोख तै होगा ना, उसे ने खिलाइए ना। खबरदार है, जब मन्ने दोबारा बैठा पा गया है तो। अर भगवान ने ना सुणी फिर? हाँ, तू तो नाम जपे, अक भगवान सुणे ही नहीं। तो सही कहा करे, इसा के इसे जामेंगे फिर। माथा मारना बेकार है तेरे गेल। मार ले, मेरे गैल तो बेकार सै, और ढूंढ राखी है के कोई बाहर? चाल पड़े टांग ने मचका की ना, बेशरम है। रजनी। हाँ बाबू। उस केपी ने संदीप तै इतनी सुणाई अर तू किमे भी नहीं बोली। तो फिर के हो गया? उनका रिश्ता ही ऐसा है, हंसी मजाक तो चालदी रहा करे। यो हंसी मजाक होया करे के? खाण के बाबत भी उसके ऊपर ताने मारे। तो मैं के बोलूं बाबू उनके बीच में? थमने बेरा है, मेरा भाई मजाक में ले जा है सारी बातां ने, वो दिल पे कोन ले। बेटी, हंसी मजाक में अर बेइज्जती में फर्क हो सै, अर खुद का आत्मसम्मान भी हो है। कै एक दिन सहोगी, तड़के थारे घर के बारे में बोलेंगे ये तो, गली में बेइज्जती करेंगे। न्यू कहा करें, जो जुल्म सहो ना, वो भी दोषी हो है। इंसान ने इतना भी नहीं झुकना चाहिए, उसकी सहन करने की क्षमता खत्म हो जा। बाबू, तम तो खामखा की टेंशन ले हो। जो मन्ने सुनाण लाग रहे हैं, ये सारे मेरे अपने ही तो है। थारा बेटा, जिसकी गेल मैं सात फेरे लेकर आ रही हूँ, तो मेरा फर्ज बने है कि वो मेरे तै कुछ भी कहे, मैं आराम तै सुनूं। और रही बात माँ की, तो अपनी माँ भी तो सुना दिया करदी मन्ने, बस या भी तो मेरे माँ बराबर ही है। बेटी, गलती करया करदी ना, जिब सुणाया करदी तेरी माँ, बिना बात ना नहीं। देखण लाग रहा हूँ कई दिन तै, आवै डांट मार के चल्या जा है। किसे की गलती हो, वा रजनी की गलती हो है। कदे ऐसा ना हो, एक दिन तन्ने पछताना पड़े। इतना भी ठंडा नहीं होना चाहिए आदमी ने। कोई बात नहीं बाबू, तम टेंशन ना लो, उस भगवान पर भरोसा है मन्ने, एक दिन सब किमे ठीक हो जाएगा। ये भगवान भी उनका साथ सै, जो खुद किमे करके दिखावैं हैं, समझे है ना? अपणे हक तै लड़ना सीख, नहीं इसा ना हो तू एकली बैठी रोई जा, मैं भी किमे नहीं कर सकूंगा फिर। नाड़ ला दे जिद्दे। बिना बात में क्यों सुणै है तू? नहीं कसूर हो तो बता दिया, मेरा कसूर ए नहीं जब। न्यू कहण में किमे हो है? ठीक सै बाबू, आगे तै बोल्या करूंगी मैं। देख ले बेटी, उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। केपी, कई दिनां तै देखण लाग रहा हूँ मैं, तू म्हारे घरां भी कोनी आंदा। मेरे तै किमे गलती होगी के? भाई, गलती तेरे तै ना हो रही, मेरे बाप तै हो रही है, जो एक मनहूस मेरा पल्ला बांध दी, जिसका सवेरे पहले मुंह दिखदे ए मेरा सारा दिन खराब चल्या जा है। किसी बात करे है केपी तू? अरे भाभी तो इतनी अच्छी लुगाई है, सारा घर का काम करण लाग रही, थारा घर नै वाए संभाल रही है। मन्नै तो आज तक गली में खड़ी होके बात करदी भी कोनी देखी बेचारी। वा इस लायक सै तो कोनी, बात करे किस तै? अनपढ़ टूठ, बाबू नै गल में बांध दी बिना ए बात। कितने भी समझा ले उसकै, कुछ भी नहीं समझ में आवे इंसान कै। भाई, या कापी किताब वाली पढ़ाई कोनी देखी जाया करे। वा इतनी समझदार है, थारे घर में कोई भी कोनी। ओ ली रे, तन्नै तो साइड आवेगी भाई। मेरे जी तै पूछ के देख ना, मेरे में के बीत रही है। साला किसे भी काम में हाथ गेर दे, उसे में नुकसान। उसके चक्कर में ऑफिस में मेरा नुकसान होण लाग रहा है, ना टाइम पर जा पांदा। इतनी भसड़ हो रही है जिंदगी में, मत पूछ बस। नुकसान का कारण वा कोनी, तेरी टेंशन है। इस टेंशन नै दूर कर दे, सब किमे ठीक हो जाएगा। या टेंशन नू दूर कोनी हो भाई, जिब उसनै दूर करूंगा ना, जिब्बे बात बन सके है। किसी बात करे है तू? ये रिश्ते इतने कमजोर ना होंदे। ब्याह के आ रही वा तेरै, कोई मोल की ना ले रखी। ठीक सै भाई, आ ले, कर ले तेरा काम। केपी, तेरे भाई नै कह दे नै, एक बार चाल के ना मेडिकल में टेस्ट करवा आवैगा मेरे, अर खुद के भी करवा लेगा। किस चीज के? बालक कोनी होंदे नै, बेरा तो पाट ज्या, कौन सा में के कमी है। भाभी, हो जाएंगे, मामी नै जाम लिया, हम खुश सां। इब के हो गया? अरे 24 घंटे बस, मन्नै कोनी अच्छी लागदी भाभी वा जमा भी। तो इब इलाज के है? नू कहा करे, बुरा जाम ज्या अर बुरा आ ज्या, भुगतना पड़या करे है। इब तो जिंदगी काटनी पड़ेगी। तो इतना भी कोनी भुगता जाया करे भाभी। सारे मन्नै सुणाण लाग ज्या, हाँ, बाबू भी अर भाई भी, ले लेगे उसकी मेर। वा तो जणू सती सावित्री अर मैं किमे कोनी। अच्छा, तू के सोचे है? तन्नै तो ना सुणावै हैं, ओ तेरा भाई मन्नै भी भतेरी सुणावै उस बाबत तो। बेरा नी के घोट घोट के प्यावै है या, अक सारे उसकी बोली बोली जा हैं। वो ल्याए थे ना इसनै पसंद करके, मेरी पसंद तो कदे चालण ए कोनी दी अगल्यां नै। यो ही तो रोणा सै, बाकी एक तो रोया तै कोई फायदा भी कोनी। यही तो नू सोच ले केपी, किस्मत फूटणी थी, फूट गई। नून तो तेरी और नून तो मेरी फोड़ दी। तेरी तो क्यों फूट रही सै? कर ले भाई तै बात तू ए। मानदा तो कोनी, क्या मैं कर ल्यूं? माँ नै कह दे, माँ की मान लेगा। मेरे तै तो वो नुए देख के राजी कोनी। तन्नै बेरा है माँ का भी। अर जै तू कह देगा तो किमे फिर थोड़ी ना उतर जाएगी। एक तू ए तो समझणिया है इस घर में, अर तू भी ना सुणता मेरी। ठीक सै, कह दूंगा मैं तो, मेरा के जा है। उन्नै कह दिए एक बार, नगोर डॉक्टर कै जा आ। अर सुण, किमे कोनी, फालतू बोलण धमका दिया कर, क्यों खामखां इतनी भड़क लिया करे? मैं तो हुड पे मारूं, माड़ा बाबू बीच में आ जा, कदे भाई बीच में आ जा है। या ही तो रोणा सै मेरा ही नै। जाऊं सूं मैं, कहूं सूं भाई नै। हाय। हाँ भाई, आ गए के? आ तो गए। फिर के बताया? के बतावैगा माँ यो, सै बताण जोगा। के बात है बहू, नू क्यां तै बोलै है? मैं ठीक बोलूँ हूँ बाबू, अर ना तो पूछ ले तेरे जाम तै, यो आपे बता देगा फेर। के बात सै रे डिम्पल, बतांदे कोनी? बाबू, मैं वो पेड़ हूँ जिस पे कदे फल कोनी लाग सकदे, मैं कदे बाप कोनी बन सकदा। किमे बताया भी होगा भाई डॉक्टरां नै? डॉक्टरां नै या बताई है माँ, या तो सही है, कमी मेरे में है। फिर हर चीज मुंह लुकांदा हांडै था यो। तो बेटी, गुस्सा में होण की जरूरत कोन्या, हर चीज का इलाज है दुनिया में। हाँ, सही कहा बाबू, डॉक्टर तो पागल हैं, हर चीज का इलाज है। फिर करवा दो ना इसका इलाज, मैं भी तो देख ल्यूं वो कौन सा वैद सही सै। तो हो जाएगा, थम इतनी टेंशन क्यों लेण लाग रहे हो जीजी? के बताणे पर सब कुछ ठीक हो जाए। क्यूकर हो जाएगा? आसमान पाटेगा के, अक धरती पाटेगी? बेटी, ना इसनै ताने दे, के बेरा के सोच जाएगा वो। देख, ऐसे दुख में तो तमने उसकी गेल खड़ा होना चाहिए। ए बस, तू मन्नै पाठ मत पढ़ा कि मन्नै उसकै आगे खड़ा होणा है, पीछे खड़ा होणा है। जब बाहर गली में लिकड़ूंगी ना, तो लोग मन्नै बांझ का ताना देंगे। अर इसनै कौन के कहेगा? यो तो मर्द सै। लोग मन्नै ही कहेंगे, अक या माँ कोनी बन सकी, या देख या निरभाग जाण लाग रही। मनीता, सब तै घणे ताने तो सासू दिया करै अर नणद। उस बात का मन्नै बेरा लाग गया, तन्नै कोई किमे कोनी कह बेटा। माँ, तो मेरी कोई इच्छा कोनी थी के? मैं भी तो चाहूँ हूँ ना कि मेरी गोदी में बालक खेले। मैं उस दिन की आस लगा रही थी कि मैं माँ बनूंगी, मेरा भी एक बालक होगा खुद का, और वो सारे सपने टूट गए। और फिर तुम तो थम सपने नै तोड़ो क्यों हो? अनन्या रही, थारी तो बेटी है वा, जे तम मानो। के कह है, वा मेरी बेटी? जब वा थोड़ी सी और ऊपरां नै हो जाएगी ना, 8, 10, 12 साल की हो जाएगी, उस टाइम पे बेरा तू के कहेगी? या तो मेरी बेटी है। और जब तन्नै इतना बालक खिलाण का शौक था, तो अपनी कोख तै जामती, उस टाइम पे मैं के करूंगी? बेटी, भगवान पर भरोसा राख। हम इसनै दिखावांगे डॉक्टर कै, इसी बात कोनी। धरती पर सब क्यां का इलाज है। तू थोड़ी शांति राख, ये दिमाग नै गरम ना राख। क्यूकर राखूं माँ, डॉक्टर ने तो कही है, चाहे थम कित्ते चले जाओ, कित्ते दिखा लो। तो बेटी, एक के डॉक्टर ने कही है, दुनिया में घणे डॉक्टर हैं, बढ़िया तै बढ़िया। और डॉक्टरां की सारी साची थोड़ी हो है। मन्नै ना बेरा माँ। गुस्सा में है, समझ जाएगी। बेरा नी स्याणा, समझेगी अक कोनी समझे। सारे काम ठीक हो जाएंगे। भगवान ने के करी है या? अरे जितना प्यारा बेटा उतनी बेटी प्यारी हो, समझणिया ने जननी माँ पृथ्वी से भी भारी हो। सुणै है, के करण लाग रही हो? मैं म्हारे घरां जाऊंगी। क्यों? क्यों? तन्नै कोनी बेरा? के करूंगी मैं आड़ै रह के? और देख, मेरी बात ध्यान तै सुण, किसे नै कोनी बेरा, मैं चुपक दे सी तड़के ही चली जाऊंगी। फिर तू न्यू कहेगा, अक म्हारा जुलूस कढवा दिया, म्हारी तो गली में बेइज्जती कर दी, तो इसतै बढ़िया जाण दे मन्नै। सुण स्याणी। मैं तेरै कोनी रहणा चाहती, न्यू नो ले। मेरा के कसूर है इसमें? तेरा कसूर है? अरे मैं उस दिन की कहण लाग रही हूँ, एक बार चेकअप करवा ले, चेकअप करवा ले। आज भी ढाढण हो गया है तू, कै साल काट दिए तन्नै। तेरा कसूर यो सै, तन्नै पहला ही बेरा था, तन्नै मेरी किस्मत फोड़नी थी, वा दी फोड़। मैं तेरी कसम खाऊं, मन्नै इस बात का बेरा भी ना था। पर बतेरे इलाज हैं, करवा लेंगे आपी। इब तै पहले क्यों ना करवाई? इब तै पहले क्यों ना चेकअप करवाया? उन बातां का जवाब दे दे। क्यां तै लुकता हांडै था? क्यों, कौन ढूंढता हांडै था? जब भी मैं कदे किमे कहूं थी, हो जाएंगे, कोई दिक्कत कोनी, हो जाएंगे। मेरे तो इब समझ में आवै, या सारी तेरी चाल थी। यार, मान जा यार, गलती है मेरी, मानू हूं मैं, लेकिन बालक के तो सब किमे कोनी होंदे, मैं भी हूँ, मैं किसके सहारा रहूंगा? माँ ए सब कुछ हो है, तन्नै ना बेरा हो तो, तू के जाणेगा? अरे, जब औरत माँ बणे है ना, उसकी खुशियां का ठिकाणा कोनी रहता। और जब बुढ़ापा हो है, वो औलाद बड्डी हो के नै, वो सहारा देवे है, कंधा देवे है, अग्नि देवे है। तो बालक अडॉप्ट कर लेंगे आपी, अनाथ आश्रम तै लियावांगे। के कहवै, अनाथ आश्रम में तै? क्यों लियाऊंगी मैं अनाथ आश्रम में तै? के बेरा किसका गंदा खून होगा? मन्नै मेरा खून चाहिए था, देश का है के? यार, मैं हाथ जोड़ूं, मान जा यार। नो ले तू, अरे तमाशे ना करवावे। मैं ठीक तमाशे कोनी करदा, तन्नै कोनी बेरा, गाम राम थूकेगा मेरे पे। इब गाम राम नै तो तू थुकवावैगा। जब मैं न्यू कहण लाग रही हूँ, मैं अलग देश ही चली जांगी, किसे नै कोनी बेरा पाटै, उसके बावजूद भी तू कोनी मानण लाग रहा। इब तू ड्रामे करेगा बाहर खड़े होके, तो लोगां नै तो बेरा पाटेगा। अर रही गाम राम की बात, गाम राम तो तेरे ऊं भी थूकेगा, जब बालक ना पैदा होगा, समझ गया? यार, मान जा यार, प्लीज। मन्नै बख्श दे, मेरे बस की बात कोनी। तेरी जगह अगर जब मेरे में कमी होंदी ना, तो मन्नै न्यू बेरा है, हाथ पकड़ के ना, सब तै पहला तू मारे अर बगा के, अक मैं इस बांझड़ का के करूंगा। और मेरी जगह दूसरी लेके बिठावे रे, मन्नै सुथरी ढाल बेरा है मर्द जात का। ना यार, मैं इसा कोनी। मन्नै तेरा सारा बेरा, तू किसा है, तू चुपचाप आड़े तै चला जा, जा। यार, मान जा यार। जा यार। मैं मर जाऊंगा तेरे बिना। तेरे कित्ते बिजली कोनी पड़दी, जा तू आड़े तै। तेरी मेरी यारी यारा नहीं हो निभै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। पहलां ए तरसते अलग कर ल्यां। ओ पहल्यां ए तरसते अलग कर ल्यां। अलमारी किस तै पूछ के खोली तन्नै? तो घर में रहूंगी तो अलमारी तो खोलूंगी, कपड़े रखे हैं थारे। कपड़े रखे थे? तो और क्या कर दी मैं इसमें? या पीसे काढ थी? पागल हो रहे हो के तम? मैं अपने घर में चोरी करूंगी? अगर मन्ने पीसे चाहिए भी थे तो मैं थारे पै तै मांग लेंदी, मन्ने चोरी करने की क्या जरूरत पड़े है? मेरे तै पीसे जद मांगदी तू, जब तन्नै इस घर खातर जरूरत होंदी। तेरे भाई का फोन आ लिया संदीप का, वो मेरे तै पीसे मांगे था। अर तन्नै नू सोची होगी, आड़ै तै काढ के उसनै दे दूंगी अर किसे नै बेरा भी कोनी लाग्गै है। बावला हो रहा है के स्याणा? मन्ने इस बारे में बिल्कुल भी कोनी बेरा कि उसने तेरे धोरै फोन करया है। थारी औकात का बेरा है मन्नै सारा, ठीक सै? नू म्हारी अमीरी का फायदा ना ठाओ। थम अमीर बेशक होगे, लेकिन म्हारा भी ईमान है। अरे, म्हारी गलती थोड़ी है कि हम गरीब परिवार में पैदा हुए। यो पैसा चीज इसी हो रजनी, भल्या भल्या ईमान डिगा दे। अर जिसनै जरूरत हो, उसका तो डिगदियां नी वार ए कोन लाग्गै। अगर मांग के लेंदी ना, तो मन्नै भी आच्छा लागदा, लेकिन वाए बात सै, पीठ पीछे चोरी करण की तो आदत सै थारी कदे की। सही है, जिस दिन तै शादी करके इस घर में आई हूँ, आज तक मन्ने इस घर में इज्जत कोनी मिली। मैं कुछ नहीं बोली। माँ ने, जीजी ने कदे भी मुझे इस घर का सदस्य कोनी माना। मैं कुछ नहीं बोली। तो तू थी ए कोनी इस घर की सदस्य है। बाबू जबरदस्ती ले आया था अपनी जिद पूरी करण खातर। ना तू मेरै पहले पसंद थी और ना आज पसंद है। यो थारा बहम है। या डोर भगवान की बांधी हुई थी, इसमें ना तो थारे बाप का हाथ है और ना थारा। तो मैं कोनी मानदा इस डोर नै। अगर ये काम करेगी तो तोड़ दे इस डोर नै बेशक तै। महसूस करूं तुझको हर पल कितना यारा, क्या प्यार तुझे हमसे होगा फिर दोबारा। मैं चाहूं तुझे किसी और को तू चाहे यारा, अब प्यार नहीं होगा हमसे फिर दोबारा। एहसास नहीं तुझको। बेटी आड़ै क्यां बैठी है? रो क्यों है? और हाथ में यो के ले रही है? जहर की बोतल। बाबू। सुणै है के? के हो गया बाबू? ये जहर की बोतल ले रही थी। हैं? रजनी! किम बोलेगी? जहर? यारी बेटा। खड़ी हो, चल। अस्पताल में ले चलांगे। तम क्यों टेंशन ले हो? मैं तो थारे पसंद ही कोनी। और इब इन बातां का टेम कोनी रजनी, खड़ी हो, मान, चल। ठीक है, फिर बतला लेंगे ये बात तो सारी। किमे हो जाएगा तेरे? खड़ी हो बेटा, खड़ी हो। टेम। रजनी, यो के करया तन्ने? माँ, मेरे पे टेम ना है। मन्ने किते कोन जाणा। मेरी बात सुण लो एक बार तम। बोल। अपणी अनन्या है ना? हाँ। वो आज तो जीजी की है। रजनी। या चीज तम भूल जियो कि वा थारी लड़की है। कदे भी उसने या बात बेरा नहीं लागणी चाहिए। तो वही इन्ने की है। तो रजनी। जीजी, जीजी, तन्ने मेरे तै या बात कही थी ना कि रजनी। अगर वो तेरी बेटी कहलावेगी, ना तो मैं इस दुनिया में रहूंगी और ना वो मेरी बेटी कहलावेगी। आज तो वो तेरी है। अरे रजनी, रजनी, रजनी। बेटी, इसे की हुआ? लेके चलो इसने, छोड़ के ना जाओ अभी। ठा ले बेटा इसने, डॉक्टर के ले चाल। मान ले, मैं हाथ जोड़ूं, खड़ी हो। रजनी। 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 ओए। रजनी। रजनी है। रजनी। रजनी। देख लिया केपी, तेरी एक जिद का नतीजा। के करया बेटी तन्ने यो? तू हार गई, मन्ने कही थी तन्ने लड़ना है। रजनी, मैं तेरी बेटी ने भी अपना लूंगी, पर तू एक बार बोल पड़। बोला भाभी यार। अरे इसने हर फर्ज निभाए। अर आप ही देख कितने खुदगर्ज हो लिए। ना अच्छा पति बण्या या ना अच्छी सासू बण पाई। अर तू ना अच्छी बहन। सही कह। इसने सदा इस घर के बारे में सोची। या मरी कोनी माँ, मारी आप ही ने। हत्यारे आप ही इसके हत्यारे। ये रो लो। मारियो डाट, किस पर मारोगे? भित्तां में टक्कर मारियो या छोड़ गी सारयां ने। हो सके तो मन्ने माफ कर दिए रजनी। किसे ना समझिया। अरे गरीब होणा पाप है के? इज्जत करया करदी थारी या। तो हमने किसे ने इसकी इज्जत नहीं करी। मनीता आज भी तेरा भला करके गई है, मरदी मरदी। अरे बेटा, इब तेरी मनपसंद की शादी कर लिए, तन्ने कोई कोन रोके। बस बाप। ना। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी, जिसे मैं प्यार करता था। एक ऐसी वो लड़की थी, जिसे मैं प्यार करता था। राम राम जी सारयां ने। तो वीडियो तो हमने देख ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है। देखो, अमीर और गरीब एक ही सिक्के के दो पहलू हो हैं भाई। कोई इंसान दो वक्त की रोटी खा है तो जरूरी कोनी कि वो ही अमीर है। इंसान वो अमीर होणा चाहिए जो सुख और चैन तै रोटी खाण लाग रहा है। Our new कहा करे, बेटी अगर आप गरीब घर की लेके आवांगे ना, तो भाई वा घर ने स्वर्ग बणान दी हाणी वार कोन लाया करे रे। हकीकत भी या हो है, उसने हम उतना दर्जा देंदे कोनी भाई, जितना उसका होणा चाहिए। क्यों? क्योंकि वा एक गरीब की घर की बेटी है ना। नू देखो, इसने कितने बलिदान दिए हैं, हर किसी के ताने सहे, हर किसी की बोली सही, फिर भी डट के खड़ी रही उड़ै चुपचाप। लेकिन नू कहा करें, अक जब इंसान जिसका गेल वो सात फेरे लेके आओ है ना, वो उसने नहीं समझे ना, तो फिर वा टूट जा भाई बिल्कुल। आखिरी में या भी टूट गई, लेकिन जांदी जांदी भी इस घर का भला करके गई। तो भाई, म्हारी तो या कोशिश थी, किसे ने इतना ना तोड़ो, इतना ना तोड़ो कि यो काम करना पवा मजबूर हो जावे। यार, इनका भी दिल होवे है, पैसे कुछ कोनी होंदे, रिश्ते बनाओ। बाकी भाई, म्हारी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत। एक्शन। ये ल्या दे पाणी का गिलास, को डाणा हो गया, बाट देखदा ना। वास गई। थोड़ा चल। एक्शन। हाय। हाँ भाई, आ गए के? आ तो गए। फिर के बताया? के बताओ थे माँ? यही करेगा भाई साहब। Camera roll, action. आई, तेरा पापा चीज कोन दुआंदा तने? हैं? मन्ने बता दिया कर, मैं दुआ ल्याऊंगा। बोल, बोलदी क्यां तै कोनी? के बात है? यो एक काम सै, और कोई काम कोनी तन्नै? काम क्यों था? बालक सै, खिलाऊं इसने। अच्छा, इनके ऊपर बड़ा प्यार उमड़ा है, कदे खुद के बारे में तो कोनी सोच्या, तन्नै नू नी सोची।